समोसा मंगाए हस यार। अरे कुछ अच्छा सही खवाते निपोर, तैं होटल में लाके मोटर वाला काम कर दे हे। अरे यार, खा के तो देख, पी के तो देख, इहाँ के चाय अउ समोसा के बाते कुछ अलग हे संगी। मोर निपोर खाही चाय समोसा। अरे खवाना हे तो कुछ पेट भरवा टाइप के खवा। चाय समोसा, मैं नाश्ता करहूँ नहीं यार, ये नाश्ता पास्ता मोला पसंद नहीं आय। अरे मझनिया के बेरा हे यार, दू समोसा अउ चाय पिया के कइसे पेट ला तकलीफ दंव मैं? हैं? मोला पेट भर चाहिए, पेट भर। अरे थोड़ा शांति तो बना यार। अरे आए दे वेटर ला यार, तोर बर दूसरे कुछ मंगात हंव मैं, ठीक हे? अरे का दूसरा मंगाबे यार, का दूसरा मंगाबे? तैं पूरा मूड खराब कर दे यार, पूरा मोर भूख के ऐसी की तैसी कर दे तैं। देख भाई, नेवता एक तो मोला देहे मत करे कर, अउ देथस तो मोला पेट भर खवाए कर। अरे उदास मत हो यार, उदास मत हो, अभी मैं तोर व्यवस्था करत हंव। हे भाई हो, हे वेटर भाई, अरे एती तो आ यार। अरे देख यार मोर संगी का का लिही यार, अरे एला खवा पिया रे भाई। अरे देख यार मोर संगी का का खाही भाई, ला एकर बर कुछ यार, ले बता गा लगा का का लाही तोर बर। बोल गा भैया, का ला दंव मैं तोर बर? अरे यार, तैं पहिली मोला ये बता, मांसाहारी में का का हवय तोर यहाँ? हाँ, हमर यहाँ हे कुकरी, बोकरा, चिंगरी, सुस्की। अरे जौन लेबे तौन मिलही भैया, अरे तैं बोल तो सही गा। बरहा साग मिलही, बरहा? बरहा बेचे के हमर दुकान में अलाउ नहीं हे भैया। हमन कुकरी बोकरा बेचथन, मछरी वछरी बेचथन, अंडा वंडा रखथन। अच्छा, तोर यहाँ मछरी सुस्की भी हवय ना, तो ऐसे करते हैं। अच्छा, केकरा मिलही का? केकरा, केकरा सुरवा वाला। देख भैया, ये होटल हे, होटल। ये केकरा घोंघी के काम यहाँ नहीं चले भैया। हाँ। अरे, अरे का निपोर होटल में लाए हस तैं मोला यार, चाय समोसा वाले होटल में ले आए, हैं? अरे कुकरी चिंगरी के नाव लेथे, केकरा घोंघी नहीं रखे, का मतलब के? अब मोला केकरा घोंघी में के कुछ न कुछ चाहिए, अब मैं कति ले लांव? एकरे मैं तोला कहत रहेंव, अरे चल रे, चल रे, चल रे। त हमर पुरारू के होटल में जातेन, कतका बढ़िया बढ़िया केकरा बनाथे, कतका सूखा घोंघी एकदम तर के, ओला खा के देखते। अरे धीरे बात कर यार, ये बड़े होटल हे, बड़े होटल। सुना ना भैया हो, जो मत तुमन कहत हा, वो सब चीज यहाँ नहीं मिले। अरे यहाँ के क्वालिटी अलग हे, देखत नहीं हे तुमन यार। यहाँ वहाँ ले कतका बढ़िया टेबल सजे हुए हे, हैं? कतना प्यार से तुमन ला परोसे जात हे, अउ तुमन हा निपोर केकरा खा, घोंघी खा, फलाना खा, ढेकाना खा, अमका खा, ढमका। अरे ये का बात होइस यार? अरे भाई, इतना ताम झाम के साथ हमर होटल हावय, ओहू म तुमन निपोर चंदोर वाला बात करत हा यार। अरे मोर भाई, का हो गया यार, कैसे उठ गया यार? सुन ना भाई, मैं ऐसना होटल में एक कनिक नहीं बैठ सकंव यार। जिहाँ मोर पसंद के कुछ मिला नहीं, वहाँ नहीं बैठंव मैं। एकर ले मोर छानही खदर फदर वाला होटल ठीक हे। अरे वहाँ मोर पसंद के तो मिलथे। अरे जौन खाए के मोर आदत हे वो खाहां त तो मोला बने लागही मोर भाई। हाँ, अब मोला जब भी खाना रहिथे मैं कोट कोट ले खाथंव। देख ना, इहाँ मोर पसंद के कुछ मिलते नहीं हे। चल यार, चल, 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 चल। अरे मोर भाई, ये चाय समोसा ला कोन खाही? अरे टार यार, वापिस ले जा ले बोले यार, चाय समोसा ले यार। अरे मोला नहीं खाना हे यार, चल तो चल, चल, चल। ए भैया हो, अरे नहीं खावा तो झन खावा गा, लेकिन एकर बिल ला तो तुमन ला पटाए ला पड़ही संगी। अरे कैसे बात करथस यार, जेला हमन खाए तक नहीं हन, ओकर बिल कैसे पटाबो यार? अरे जूठा तक नहीं करे हन मेरे भाई, ले जा यार एला, ले जा भाई गे। देखा भैया हो, खावा चाहे झन खावा, हमर होटल के नियम धर्म अउ रूल हे। जो एक घा मंगा डरा वो वापिस नहीं होय, अउ वापिस होही लेकिन ओकर बिल के साथ, समझत हन ना? सामान भी ले जाहां मैं अउ पैसा भी ले जाहां मैं। ऐसे थोड़ी होथे यार, मंगा ले ओकर बाद निपोर नहीं खान कथा तुमन, हैं? सुन ना, दौड़े आथे तोला दौड़े? तीन गिनहां ना त दौड़ देबे। का? तीन।